महद मोथाजी करे पुठी पेर खणेज, कुबेलियाणी केच ॾे हुजम हलाएज, पाणा धार परीतणू ससुई साण खणेज, ओडी इज़राइल खे वेझी ताम वञेज, ना उमेदी नेज त ओडी थी उमेद खे। आजरी या नेज़ारी खे अॻियां करे उन जे पुठियां हलज, ऐं केच ॾांहुं वेंदे का हुजत न हलाइजे ससी, पाण सां ख़ुदि ई बिना मोहबत खणिज, शैतान खे ओॾो न वञिज, हाँ शैतान खे ओॾो न वञिज, पाण सां नाउमेदी खणिज त उमेद खे वेझो थिए। हिते शैतान खां किनारो करण ऐं ला तमा थियण जी हिदायत आहे। वेम मुद बंभोर में हाड़े हॾम हल, कूड़ी कजम कॾहिं सची ॻाल्हि में सल, जान बलाए में जल सूर विसार में ससुई। ए औरत तूं बंबोर में वेही रह, न की हाड़े जबल ॾांहुं हल, कॾहिं बि कूड़ी ॻाल्हि न कज, न की सची ॻाल्हि सलिज। ए ससी न की पिरीअ लाइ पुछ, न की दर्द खे विसार। सुखी थी म सनरी पसी ॾुख में डर, पटे कर्म पंहिंजो घोरी अॾम घर, मारे हॾम मर मछण जे जियारी। सुखनि में सरी नथी, न की ॾुख ॾिसी डिज, फिदा थियल न की पंहिंजो घर नास कर, न की उनखे अॾ। ए मुछी हरगिज़ न मर्ज, मता वरी के पंहिंजे जीअ खे जीअरो रखें। हितां खणी हुत जिन रखियो से रसियूं, साजन सूंह सुरत विखाई वेझो घणो। जिन पंहिंजो चित हितां इन दुनिया तां खणी हुत हक़ीक़ी पिरी या आख़िरत ॾांहुं कयो से वञी तुर्त मंज़िल ते रसियूं। साजन धणी जो सरासर सूंह हुस्न कमाल ऐं सॼो सुरता कुल कुल आहे, सो विख खां बि वेझो आहे। जेकस यादि कयास वर वञी वणकार में, जल्द जरीदे पंध में अदियूं अॼु थियास, वञी केच पुनियास ॿारो चाणी बाज से। शायदि मूंखे भतार वञी वणकार में यादि कयो आहे सर्तियूं, इन्ही करे अॼु अकेले पंध में तकड़ी थी आहियां, बरोच पुनू जी महिर सां वञी केच पहुतियसि। वाक़िफ़िन वणकार जी पाणी खेम न पा, जबल जल्दायूं करे तिख ॾिखारे ता, लॻे लुक लतीफ़ चए माज़ूरन मथां, उते ओॾो आ जिते होत हिकली आहियां। मां वणकार जी ॼाणू न आहियां ऐं पाण सां पाणी जो पाप न खयो अथमि, जबल तपण में तिखायूं पियो करे, तेज़ ताप थो ॾिखारे, वीचारनि अबलाइन आजिज़नि मथां लुक पई वसे। ए पिरी जिते अकेली आहियां, उते तूं मूंखे वेझो अची रस।